हेलो दोस्त, नमस्कार। हम लोग कुछ गोंड स्वागत करत बानी आप सबके भोजपुरी मस्ती न्यूज चैनल में। तो दोस्त, आज हम फिर से एक बार लेके आयल बानी बहुत ही बढ़िया पावर स्टार पवन सिंह के नया एल्बम के गाना। तब वीडियो को पूरा देखब काहे से कि फिर से एक बार पावर स्टार पवन सिंह के भोजपुरी में बवाल होखे वाला बा। अगर आप हमारे चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले, काहे से कि हम यही तरह भोजपुरी के नया नया गाना वीडियो लेके आवल करीला। तो दोस्त, जैसे कि पिछली बार आयल रहे पावर स्टार पवन सिंह के वीडियो सॉन्ग आरा, वही तरह फिर से एक बार पावर स्टार पवन सिंह लेके आ रहल बारे रोशनी सिंह के साथ नया एल्बम। तो दोस्त, आपको बता दें कि ये गाना 18 सितंबर 2021 के रिलीज हो रहल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन यूट्यूब चैनल पर। जौना एल्बम के नाम बा गलते चलते बा, जैसे कि आप वीडियो में देख रहल बानी उ पोस्टर। दोस्त, एक बार एक गाना के प्रियंका सिंह गईले बानी पवन सिंह के साथ। दोस्त, ई गाना के ऑफिशियल टीजर आ चुकल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन चैनल पर। अगर आप नइखी देखले तो एकर लिंक अपने वीडियो के डिस्क्रिप्शन में दे दिले बानी, आप जाकर देख सकेली। एक बार ए वीडियो सॉन्ग में रोशनी सिंह बानी पवन सिंह के साथ, जैसे कि आप वीडियो में देख रहल बानी। दोस्त, जैसे कि अभी 3 दिन पहले पावर स्टार पवन सिंह के गाना आई रहे आरा में दोबारा आईबू ना, वही तरह फिर से एक बार बवाल मचावे आ रहल बारे पावर स्टार पवन सिंह गलते चलते बा लेके गाना। जैसे कि आप वीडियो में देख रहल बानी पावर स्टार पवन सिंह के साथ रोशनी सिंह चाय पीते हुए नजर आ रहे हैं दोनों लोग। हमके पता बा कि आप लोग बेचैन होखब ये गाना देखे खातिर, काहे से कि पवन सिंह के फैन एकदम बेकरार रहले उनका गाना और वीडियो देखे खातिर। तो तैयार रही आप सब लोग वो गाना देखे खातिर 18 सितंबर 2021 के ग्लोबल म्यूजिक जंक्शन यूट्यूब चैनल पर। तो दोस्त, चलिए आज के लिए बस इतना ही। अगर वीडियो पसंद आयल होगी तो एक लाइक और कमेंट हमें जरूर कर दें, और हाँ, चैनल के भी सब्सक्राइब जरूर कर लें, काहे से कि जब भी हम भोजपुरी से कोई भी नया वीडियो लेके आए तो सबसे पहले आप तक पहुँचे।